ॾिसो मस्जिद जी सफ़ाई जी केतिरी फ़ज़ीलत आहे ऐं केतिरी उन जी अहमियत आहे। कॾहिं कॾहिं असां जे जिस्म मां बदबू अची रही हूंदी आहे ऐं असां मस्जिद में हलिया वेंदा आहियूं। तेल जी बदबू अची रही हूंदी आहे, मस्जिद में हलिया वेंदा आहियूं, त इहो बिल्कुलु दुरुस्त न आहे। उन सां मुसलमाननि ऐं फ़रिश्तनि खे तकलीफ़ थींदी आहे। आलिमनि लिखियो आहे त जेकॾहिं कंहिंखे किने वात जो मर्ज़ु आहे, यानी वात में बदबू अचण जो मर्ज़ु आहे, त उन ते जमात माफ़ आहे। उहो घर में ई निमाज़ पढ़े ऐं पंहिंजो इलाज बि कराए। ईअं न आहे त मूंखे मर्ज़ु आहे, हाणे फजर या ॿियूं नमाज़ूं पंहिंजी मर्ज़ी सां पढ़ंदो ऐं सुम्हंदो रहां। ईअं न आहे, इलाज कराए। अहिड़ी तरह कचो बसर, कची मूरी, कची थूम खाधाई, हाणे उन जी बदबू नथी वञे त अहिड़ी सूरत में बि मस्जिद में अचणु मना आहे। जेसीं ताईं पंहिंजे वात जी सफ़ाई नथो कराए, चाहे ॾंदण सां करे या कंहिं पेस्ट वग़ैरह सां करे, वात जी सफ़ाई ज़रूरी आहे, पोइ भले अचे मस्जिद में। अल्लाह करीम असांखे मस्जिद जे अदब जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।